अरे भाभी जी। हाँ, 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 देवर भैया, बोलो, क्या कह रहे हो? मजा तो बहुत आ रहा है, मगर एक गड़बड़ हो रही है। गड़बड़? हाँ। क्या गड़बड़ हो रही है? पूरा लहंगा उठाओ पीछे से। अच्छा? हाँ। लहंगा? लहंगा। अरे देवर, काय को मजाक करो? मजाक ना करो, जब ही पूरा टुंडी तक जावे। अच्छा। हाँ। टुंडी तक? बिल्कुल। कब मारोगे हमें? ना, मारो ना जाते, कोई मरो ना है अब तक, तुम कैसे मर जाओगी? अच्छा। और सुनो। हाँ। भाभी जी जरा लहंगा उठा लो ना, जब टुंडी तक मेरो जावे। भाभी जी जरा लहंगा उठा लो ना, जब टुंडी तक मेरो जावे। लंबा है देवर लंबा, खंबा है तेरा खंबा, मैं तो ना झेल पाऊँ देवरिया मर जाऊँ। लंबा है देवर लंबा, खंबा है तेरा खंबा, मैं तो ना झेल पाऊँ देवरिया मर जाऊँ। भाभी जी जरा तेल लगा लो ना, जब टुंडी तक मेरो जावे। भाभी जी जरा टांग उठा लो ना, जब टुंडी तक मेरो जावे। ना दर्द झेल मैं पाऊँ, देवर जी मर जाऊँ, है जागो छेद ओडो, छिल जागो सब मोडो। कोई बात ना, छिल जान दे भाभी आज तो। ना दर्द झेल मैं पाऊँ, देवर जी मर जाऊँ, है जाएगो छेद ओडो, छिल जाएगो सब मोडो। भाभी जी जरा हाथ फिरा लो ना, जब टुंडी तक मेरो जावे। भाभी जी जरा हाथ फिरा लो ना, जब टुंडी तक मेरो जावे। भाभी जी जरा लहंगा उठा लो ना, जब टुंडी तक मेरो जावे। माने को ना है तू? ना, ना, मैं ना मानूं। अच्छा। हाँ, तो पूरो जान तो घणो डर लग रहो है तो सो। मैं कमरिया उठा ले पीछे से। हाँ। हाँ। देवर तू पूरो डारे, मेरी तू पूरी फारे, नाने को तरस बिचारे, ले चोट पे चोट लगावे। देवर तू पूरो डारे, मेरी तू पूरी फारे, नाने को तरस बिचारे, तू चोट पे चोट लगावे। भाभी जी जरा मन समझा दो ना, जब टुंडी तक मेरो जावे। भाभी जी जरा टांग उठा लो ना, जब टुंडी तक मेरो जावे। भाभी जी जरा लहंगा उठा लो ना, जब टुंडी तक मेरो जावे। भाभी जी जरा लहंगा उठा लो ना, जब टुंडी तक मेरो जावे। ना, ना। पानी निकारंगो। का ऊपर कर ले? अरे जे ऊपर को नेक अपने। अच्छा। बाम। तुम बिना पिटे जाओगे नाहीं। नेक निकार लेंगे पानी अपनो। अरे यहाँ से चले जाओ। अरे भाभी, मैं तो निकार के ही जाऊंगो। ना। सुन। सुना देओ। नेक निकर जाएगो तो तसल्ली आ जाएगी। अच्छा। हाँ। तो आ जाने दो तुम्हारे भैया शाम को। भैया कछु ना कह रहे, भैया तो बोल गए मोए। तो पिटवाऊंगी मेरी सास के। देख भाभी, नेक मेहरबानी करते। नाहीं, जा, लंबा पड़ जा। जल्दी निकाल लूंगा पानी। ना। सुन। कह दे। भाभी ऊपर को उठा ले, नेक उठा ले। ना। भाभी ऊपर को उठा ले, निकारो अपनो पानी। भाभी ऊपर को उठा ले, निकारो अपनो पानी। देवर तू मन समझाए ले, क्यों करी रहो है मनमानी। देवर तू मन समझाए ले, क्यों करी रहो है मनमानी। भाभी ऊपर को उठा ले, निकारो अपनो पानी। भाभी ऊपर को उठा ले, निकारो अपनो पानी। देवर तू मन समझाए ले, क्यों करी रहो है मनमानी। देवर तू मन समझाए ले, क्यों करी रहो है मनमानी। और सुन रही है भाभी? हाँ। नेक लहंगा ऊपर कर ले। अच्छा। मेरो पानी निकल जाएगो। आ जाने दे तो तेरे भैया, तेरी खाल उड़वाऊंगी तेरी है। अच्छा। हरी ऊपर को नेक कर ले लहंगा। मोई दिखावे जो भाभी ठेंगा। अच्छा। हाँ, ठेंगा मत दिखावे। ऊपर को नेक कर ले लहंगा, मोई दिखावे जो भाभी ठेंगा। रास ना आयो मेरो भैया, डूब जाए रही चौड़े में नैया। इसलिए कह रही हूँ क्या? क्या कह रही हो? आस पूरी कर दे देवरिया, बालम बनवासी है। आस पूरी कर दे देवरिया, बालम बनवासी है। बाखर में आजा देवरिया, चिड़िया मेरी प्यासी है। सुन भैया भाभी। सुनाओ ना। मैं तेरी आस तो पूरी कर दूंगा। फिर? सुन। अरे तेरी चिड़िया की प्यास बुझाऊं, शाम होत बाखर में आऊं। तेरी चिड़िया की प्यास बुझाऊं, शाम होत बाखर में आऊं। एक काम कारण है। क्या चीज? अपनी सासु दूर कर दियो। क्या? तेरी सासुल। सासुल? हाँ, वो ना देख ले। अच्छा। अपनी सास को करियो, अपनी सास को दूर कर भोजरिया, वो सत्यानाशी है। नक धीरज धर ले भोजरिया, तेरी मिटे उदासी है। सुन देवर। हाँ, हाँ। अब देर नहीं करो, मान लो मेरी बात, फायदे में रहोगे, मौज करोगे, मौज। अच्छा। हाँ। टांगन में दे के सोऊं तकिया, जब कटती है मेरी रतियां। टांगन में दे के सोऊं तकिया, जब कटती देवर मेरी रतियां। मेरे दिल की लगी बुझा दे रे, बन जाऊं तेरी दासी। बाखर में आजा देवरिया, मेरी चिड़िया है रही प्यासी। करनो है। नहीं, नहीं, मैं आ नहीं पाऊंगी। अरे थोड़े आ जाओ। चलो देखूंगी, बताओ ना क्यों आना है? नहीं, थोड़ा काम है आपसे बड़ा वाला। ठीक है, तो मैं है ना शाम को आऊंगी जिया जी। अरे नहीं, नहीं, अभी आ जाओ। अरे नहीं, शाम को आऊंगी ना मैं। नहीं, मैं अभी बुलाऊंगा। अच्छा, ऐसा है ना, मैं डॉक्टर के पास जा रही हूँ जरा। नहीं, डॉक्टर के पास मत जाओ, मैं ही दवाई दे दूंगा। अच्छा? हाँ। अच्छा, चलो। क्योंकि पुरानो प्यार है हमारा तुम्हारा, सुनो। अरे जवानी तेरी है रही रेशम लच्छा है, दे दे मोकू साली प्यार मेरा सच्चा है। जवानी तेरी है रही रेशम लच्छा है, दे दे मोकू साली प्यार मेरो सच्चा है। जीजा जी। हाँ साली। सुन लो मेरी बात। हाँ। काली है सलवार, काला कच्छा है, अब ना दूंगी जीजा पेट में बच्चा है। काली है सलवार, काला कच्छा है, अब ना दूंगी जीजा पेट में बच्चा है। सुन रही हो? सुनाओ, क्या कह रहे हो? पेट में बच्चा है तो आराम से काम करूंगो। नहीं, नहीं जीजा जी, नहीं। ना, ना, हंसा के काम काढ़ लूंगो। नहीं, नहीं। सुन। सुनाओ। नाय करेंगो रेलम पेला, मत मारियो मुंह में ढकेला। धीरे से चैन मैं खोलूं, ले खा ले मेरो केला। सारी केला लायो तुम्हारे लिए। नाय करूंगो रेलम पेला, मत मारियो मुंह में ढकेला। धीरे से चैन मैं खोलूं, ले खा ले मेरो केला। काम कर अच्छा है, दे दे मोकू साली प्यार मेरा सच्चा है। जवानी तेरी है रही रेशम लच्छा है, दे दे मोकू साली प्यार मेरा सच्चा है। जीजा जी। हाँ साली जी, बोलो। मैं ये कह रही हूँ। हाँ? तुम जरा समझो मेरी बात को। अब ऐसा वैसा कुछ नहीं हो सकता है। नहीं, नहीं, मेरा मन ना मानना। नहीं, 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 अब सुनो। सुना। पूरी रात नींद ना आवे, मेरो जिया बड़ो घबरावे। समझ रहे हो? अच्छा, समझ रहा हूँ। 6 महीना पूरे हो गए, मोए उल्टी चक्कर आवे। कैसे चक्कर आ रहे हैं साली, क्या बात है भैया? हाँ। तुम्हें नहीं पता? हाँ। कि लल्लू होवे वालो है मोए। अच्छा। हाँ। पूरी रात नींद नहीं आवे, मेरो जिया बड़ो घबरावे। 6 महीना पूरे है गए, मोए उल्टी चक्कर आवे। जीजा जी। हाँ? छठवां महीना लग रहा है। अच्छा। हाँ। तो चल जाएगो काम। लगे सुनाओ ना। मैंने काम करो है बराबर, मैं घूम के आयो भुसावर। अच्छा। सुना है के? एक बार चोट लगवाई ले, मेरे आए रे फुल टावर। मैंने काम करो है बराबर, मैं घूम के आयो भुसावर। एक बार चोट लगवाई ले, मेरे फुल आए रहे हैं टावर। और सुन रही साली? बताओ, क्या कह रहे हो? चिंता मत कर, फुल रक्षा मैं करूंगा। अच्छा। करूं तेरी रक्षा है, दे दे मोकू साली प्यार मेरा सच्चा है। जवानी तेरी है रही रेशम लच्छा है, दे दे मोकू साली प्यार करूं सच्चा है। काली है सलवार, काला कच्छा है, अब ना दूंगी जीजा पेट में बच्चा है। काली है सलवार, काला कच्छा है, अब ना दूंगी जीजा पेट में बच्चा है। जवानी तेरी है रही रेशम लच्छा है, दे दे मोकू साली प्यार मेरा सच्चा है। जवानी तेरी है रही रेशम लच्छा है, दे दे मोकू साली प्यार मेरा सच्चा है। जीजा जी। हाँ साली जी। देखो। बोलो। तुम ज्यादा जोर से करते हो, धीरे धीरे किया करो। नहीं तो आराम से कर रहे, हाल काम है जागो मेरो। अरे तुम मेरी बात मानते नहीं हो ना। ना ना, अब तो नीचे आ जाते, सारी फिर का मत मान रहे हो। तो इससे क्या मतलब है? फिर तो ऐसा लगता है खाए जाऊं रसगुल्ला बनाए के। हाँ, पर थोड़ा ध्यान रखा करो, ध्यान। ध्यान नहीं, आज तो जोश में है रहो काम। सुनो मेरी बात। सुनाओ। धीरे मारो चोट जीजा जी, घर पूरो जग जाएगो। निक धीरे मारो चोट जीजा जी, घर पूरो जग जाएगो। निक धीरे मारो चोट। अरे साली। हाँ जीजा जी। सुनो। सुनाओ ना। मैंने कर लई पर्दा की ओट। अच्छा। बस ने सिसकारी दाब ले। क्यों? मैंने कर लई पर्दा की ओट, काम मेरो हाल ही बन जाएगो। मैंने कर लई पर्दा की ओट। वाह मेरे जीजा जी वाह। आहा, सब सोए रहे हैं, तू टेंशन मत कर, काम चलन दे पूरो। चलने दो तो फिर। आवाज मत निकालियो। तुम मत निकालना। मैं, तू ही कर रही है तो बात है। अगर मेरे लगेगी तो चिल्लाऊंगी मैं। हाँ, हाँ, तो धीरे धीरे काम करूंगा। सुनो। सुनाओ। धीरे मारो मेरी गेंद में बल्ला, दर्द होए मैं कर दूंगी हल्ला। ना, ना, ऐसा मत करे, हल्ला मत करे, जग जाएंगे सब। अच्छा वाह। हाँ। लगेगी तो बोलूंगी नहीं मैं। नहीं, साध ले जोश में। धीरे मारो मेरी गेंद में बल्ला। अभी शुरुआत में करनी पड़ जाऊं? हाँ। अरे नहीं जीजा जी। ना ना, शुरू को तो खेल ही है। नेक पुरानी तो हो जान दो। ना ना, शुरू में तो मजा ही आवे। और सुन। सुनाओ। कितने कछु आ जाए, घबरा मत। अच्छा। अरे क्यों घबराए रही मन में सारी, दर्द होए भर ले सिसकारी। दर्द हो तो सिसकारी भर जाए। अरे क्यों घबराए रही मन में सारी, दर्द होए भर ले सिसकारी। बेशक कितने ऊ ले ले नोट, अरे कितने ऊ ले ले नोट, काम मेरो हाल ही है जाएगो। मैंने करी पर्दा की ओट, काम मेरो हाल ही बन जाएगो। मैंने करी पर्दा की ओट। बेशक कितने पैसा ले ले, पर काम पूरो है जानता है। तो सोने की अंगूठी बनवा दो ना जीजा जी। बिल्कुल। सुनो जीजा जी। बोलो। अगर जग गई जो मेरी मम्मी, सुन रहे हो? सुन रहे हूँ। अगर जग गई जो मेरी मम्मी, पहन न पाऊंगी मैं तो पजम्मी। कोई बात ना है। और तुम्हारी सास ने देख लिया तो समझ लो तुम, तुम्हारी क्या हालत करेगी। फिर तो मरवे है जाओ। हाँ, और डोकरी ऐसा हंगामा करेगी। हाँ। देखवे दिखावे लायक। अगर जग गई जो मेरी मम्मी, पहन न पाऊंगी मैं तो पजम्मी। सब तुमरो ही कहेंगे खोट, जीजा जी घर पूरो जग जाएगो। निक धीरे मारो चोट, जीजा जी घर पूरो जग जाएगो। निक धीरे मारो चोट। मैंने करी पर्दा की ओट, काम मेरा पूरो बन जाएगो। मैंने करी पर्दा की ओट, काम मेरो हाल ही बन जाएगो। मैंने करी पर्दा की ओट। निक धीरे मारो चोट, जीजा जी घर सबरो जग जाएगो। निक धीरे मारो चोट, जीजा जी घर सबरो जग जाएगो। निक धीरे मारो चोट, निक धीरे मारो चोट, निक धीरे मारो चोट। सुनो राजा जी। अरे बोलो गोरी जी। क्या कह रहे हो? कुछ कह रहे थे तुम, बुला रहे थे मुझे। बुला रहा हूँ कि मैं खुद तुम्हारे पास आया हूँ। क्या? आज मन है। किस चीज का? वो ही समझ लो। अरे नहीं नहीं, आज मेरा मन नहीं है, मेरा मूड नहीं है। अरे मेरा तो मूड है। तो तुम्हारे मूड से मुझे कुछ मतलब नहीं है। और सुनो। सुनाओ। जे मम्मी। और तुम्हारी बहन, तुम्हारा भैया और तुम्हारे पापा सब जाई बगल में सो रहे हैं, तुम्हें तो शर्म है ही ना। नाय, नाय गोरी, सब समझदार हैं। तो? समझ लेओ। नहीं, नहीं, सुनो, मेरी बात सुन लो तुम। सुनाओ। तेरो बहुत राजा तगड़ो है, तगड़ो है राजा तगड़ो है। तेरो बहुत राजा तगड़ो है, तगड़ो है राजा तगड़ो है। मैं चोट झेल नहीं पाऊंगी, मैं मैया मैया चिल्लाऊंगी। तेरो बहुत राजा तगड़ो है, तगड़ो है राजा तगड़ो है। अरे सुनो गोरी। सुनाओ ना राजा जी। अरे क्यों कर रही गोरी झगड़ो है, झगड़ो है तू झगड़ो है। क्यों कर रही गोरी झगड़ो है, झगड़ो है तू झगड़ो है। मैं धीरे से काम चलाऊंगो, ना मैं जोर लगाऊंगो। क्यों कर रही गोरी झगड़ो है, झगड़ो है तू झगड़ो है। अच्छा। हाँ, खामखाम झगड़ो कर रही है, आराम से काम करूंगो। मेरे को नहीं करना है। सुनो। सुनाओ। तुम्हें तो शर्म ही नहीं है। और सुनो, मेरी बात सुन लो। शर्म की का बात है? बगल में सोए रही सास हमारी है, चोट लगे छूटे किलकारी है। समझ गए? समझ रहा हूँ, धीरे धीरे चोट मारूंगो। तुम्हारी मइयो सो रही है, मइयो। अरे मइयो सोन दे, मो बना रखो जा रो। बगल में सोए रही सास हमारी है, चोट लगे छूटे किलकारी है। निक सबर करो, निक धीर करो, निक सबर करो, दिल धीर धरो, फिर पूरो काम चलाऊंगी, ना मन में मैं घबराऊंगी। तेरो बहुत राजा तगड़ो है, तगड़ो है राजा तगड़ो है। क्यों कर रही गोरी झगड़ो है, झगड़ो है तू झगड़ो है। और सुन रही है? क्या कह रहे हो? अब तू कह रही है मम्मी बगल में सो रही है। हाँ। पर तो देख देख कर रुको ना जा रहो। क्या हो रहा है? सुन। सुनाओ। तो मेरे खसकी, जागन में जलेबी तेरे रस की। बस जलेबी ये देख देख कर रुको ना जा रहो। तो मैं क्या करूं? अब तो खवा दे। तेरी जबानी दिल मेरे खसकी, जागन बीच धरी है जलेबी रस की। निक दे दे मोय नीचे कू होय, निक दे दे मोय नीचे कू होय। तेरी छाती पे हाथ फिराऊं। रही गोरी झगड़ो है, झगड़ो है, तू झगड़ो है। क्या? सुनो। सुना। अभी तुम्हें पता है कि उम्र मेरी छोटी है। छोटी है कि हाँ। खोटी है? तो इसीलिए कह रही हूँ कि अभी तुम रुक जाओ। ना, ना। हाँ। जे ना मान रहे हो। नहीं, नहीं, सुनो। हाँ। अबहीं नाजुक बदन हमारो है, कैसे झिलगो औजार तुम्हारो है। कोई बात ना, ने कर रहा ही कर ले। अच्छा। हाँ। अबहीं नाजुक बदन हमारो है, कैसे झिलेगो औजार तुम्हारो है। मैं जोड़ू हाथ ना आऊं साथ, मैं जोड़ू हाथ ना आऊं साथ, ना मन की मैं कर पाऊंगी। मैया मैया चिल्लाऊंगी, तेरो बहुत राजा तगड़ो है, तगड़ो है राजा तगड़ो है। चौं कर रही गोरी झगड़ो है, झगड़ो है तू झगड़ो है। तेरो बहुत राजा तगड़ो है, तगड़ो है राजा तगड़ो है। क्यों कर रही गोरी झगड़ो है, झगड़ो है तू झगड़ो है। अरे तेरो बहुत राजा तगड़ो है, तगड़ो है राजा तगड़ो है। अरे राजा। हाँ, बोल गोरी। इतने दिन में कहाँ चले जाते हो, फिर कैसे आते हो तुम छुट्टी ले लेके? हाँ, हाँ। टाइम लग जाता थोड़ा आने में। यही नौकरी लगवा लो ना। नहीं, नहीं, यहाँ ना लगवा रहा। अकेले मुझे नींद नहीं आती है। नींद ना आया तो मैं क्या करूँ? थोड़ा इतना सबर कर। नहीं, सबर नहीं होता। क्यों? सुनो। सुना। लगाए तेल बबराए दे अंदर, सोचे मत तू ढोला है, ढोला है। लगाए तेल बबराए दे अंदर, सोचे मत तू ढोला है, ढोला है। लगाए तेल बबराए दे। और सुन रही है गोरी? सुनाओ ना। मेरा थोड़ा ठीक स्वास्थ्य नहीं चल रहा है। अच्छा, क्या हो गया? अरे गोरी मना को समझाए ले, मेरो नाय चैन में चोला है, चोला है, गोरी मन समझाए ले। अच्छा। हाँ, हाँ, गर्मी तेज हो गई है। बहुत गर्मी पड़ रही है राजा जी, लेकिन गर्मी में ही तो मजा है। ना, ना, गर्मी में मन ना लगे, पसीना निकल जाए। अरे कूलर लगा लेंगे, कूलर। कूलर? हाँ। वैसे तो आपके पास एसी है। हाँ, हाँ। मैं ये कह रही हूँ, हाँ। तुम जैसे कहोगे वैसे ही। अब वैसे तू तो कर लेगी, पर लेकिन मैं तो परेशान हूँ। तो सुन तो लो। हाँ। तू कहबे ऊपर करूँ टांग मैं, परेशान हूँ। तू कहवे ऊपर करूँ टांग है, चिकनी चिकनी मेरी जांग है। मेरो भर दे जल्दी सिलेंडर है, मेरो भर दे जल्दी सिलेंडर है, सोचे मत तू अब ढोला। और सुन रही है गोरी? सुनाओ ना। मेरो मन ना है कैसे हूँ। अरे प्लीज। मेरी गांठ गांठ दुख रही है। का दुख रही है तुम्हारी? गांठ गांठ। अच्छा, मैं सोच रही कछु और दुख रही है। ना, ना। अच्छा। अरे दुखी रह्यो मेरो सबई तन है। मैं दबा दूंगी। करवे को ना मेरो मन है। दबावे ते काम ना चल रो। अच्छा। दुखी रह्यो मेरो सबई तन है, करवे को ना मेरो मन है। कहीं और तो चक्कर नहीं चल रहा है तुम्हारा? ना, ना, वो बात ना है। तो का बात है? नक दिल की प्यास बुझाए ले मेरो, ना ये चैन में झूला है, गोरी मन को तू समझाए ले। मेरा चैन में चोला ना है। सुना। सुना। दे दे तसल्ली राजा मोकू, ठंडक पड़ जाएगी। ना, ना, तो कैसे दे दूं तसल्ली? सही बताए रही मैं तो तोकू, छोड़ के चली जाऊंगी। ना, ऐसो मत करियो, कछु जना धीरज धर ले। नहीं, के बता रही हूँ, मायके चली जाऊंगी, फिर आऊंगी नहीं 6 महीना। ना, ना, ऐसो मत करे भागवान। दे दे तसल्ली राजा मोकू, सही बताए रही मैं तो तोकू। और बोलो। अब फड़के मेरो बवंडर रे, सोचे मत तू ढोला है। अरे लगाए तेल बबराए दे अंदर, सोचे मत तू ढोला है, ढोला है। लगाए तेल बबराए दे अंदर, सोचे मत तू ढोला है, ढोला है। लगाए तेल बबराए दे। चलो। अरे साली। हाँ जीजा जी। अब तो तेरो है गई 16 बार तू। अच्छा। पूरो रसा आएगो। सही बताओ। तेरी कसम। कैसे पता तुम्हें? ऐसे दिख रहे हो अलग वो तो। तो सही है, तो 16-12 है, जान दो। तुम हो जाओ 17-18, कौन रोक रहा है तुम्हें? अब तुम्हें देख देख के मन ना माने मेरो। अच्छा, तो मनाना पड़ेगा। हाँ। सुनो। सुनाओ। जीजी मेरी देखेगी, कर देगी ख्वारी। जीजी मेरी देखेगी, कर देगी ख्वारी। सुना। जीजा मेरो जोबन है अनमोल। सो तो बन रही है जाकर। जीजा, सुन रहे हो? सुन रहे हूँ। जीजी सुन नहीं लेवे तेरे बोल। जीजा मेरो जोबन है अनमोल, जीजी सुन नहीं लेवे तेरे बोल। तोड़ पैसे। ना फिर रोटी सेकेगी, कर देगी ख्वारी, ना फिर रोटी सेकेगी, कर देगी ख्वारी। जवानी जोका खाए रही है, सुन प्यारी सारी, जवानी जोका खाए रही है, सुन प्यारी सारी। जीजी मेरी देखेगी, कर देगी ख्वारी, जीजी मेरी देखेगी, कर देगी ख्वारी। और सुन रही है सारी? हाँ जीजा जी, बोलो ना। ओ सारी मेरे दिल में उठती हिलोर, जवानी तेरी करी रही भारी जोर। ओ सारी मेरे दिल में उठती हिलोर, जवानी तेरी करी रही भारी जोर। और सुना। सुनाओ ना। कमरे बल खाए रही है, सुन प्यारी सारी, जवानी जोका खाए रही है, सुन प्यारी सारी। जीजी मेरी देखेगी, कर देगी ख्वारी, जीजी मेरी देखेगी, कर देगी ख्वारी। मेरे अंगने में और सुनो। सुना। जीजा जी मैं तो पीऊं बादाम शेक। अच्छा, तभी लाल पर गई है। हाँ, है रही ऊपर नीचे से मैं एक। जीजा जी मैं तो पीऊं बादाम शेक। अरे है रही मैं तो ऊपर नीचे से एक। जवानी मेरी महकेगी, कर देगी ख्वारी। जवानी मेरी महकेगी, कर देगी ख्वारी। जवानी जोका खाए रही है, सुन प्यारी सारी। जवानी जोका खाए रही है, सुन प्यारी सारी। जीजी मेरी देखेगी, सारी को पेटू निकल गो रे, टुंडी है गई तेरी भीतर को। बॉडी की जांच करूं छोरी, जांगन पे धर के मीटर को। सारी को पेट निकल गो रे, टुंडी है गई तेरी भीतर को। बॉडी की जांच करूं छोरी, जांगन पे धर के मीटर को। ओ तेले चोट बजा रे तू थोड़ी, मेरी कणिया दर्द करे भारी। जिया टाइट पजामी चिपक रही, मेरी अबई उमरिया है भारी। तेले चोट बजा रे तू थोड़ी, मेरी कणिया दर्द करे भारी। जिया टाइट पजामी चिपक रही, मेरी अबई उमरिया है भारी। कोई तरस नहीं आवे मेरो, तने घोड़ी मोकू बना लियो। मेरी नस नस ढीली कर डारी, तने धोखा लगाए के बवरा दियो। ये कोई तरस नहीं आवे मेरो, तने घोड़ी मोकू बना लियो। मेरी नस नस ढीली कर डारी, तने धूप लगाए के बबरा दियो। ये लिखवैया चेला बधियाने को, रसिया में रंग सो भर देगो। रंजीत हरसाना यार मेरा, तेरे मन की पूरी कर देगो। ये लिखवैया चेला बधियाने को, रसिया में रंग सो भर देगो। रंजीत हरसाना यार मेरो, तेरे मन की पूरी कर देगो। एक बारी को पेट निकल गो रे, टुंडी है गई तेरी भीतर को। बॉडी की जांच करूं छोरी, टांगन पे धर के मीटर को। बॉडी की जांच करूं छोरी, टांगन पे धर के मीटर को।